इस्लामाबाद लोक विरसा शकरपड़िया में लोक मेलो पंहिंजी पूरी शान ऐं शौक़त सां जारी आहे, जंहिंमें सॼे मुल्क जा लोक फनकार सक़ाफ़त जा रंग पखेड़े रहिया आहिनि। लोक मेले में सिंध जे फ़न ऐं सक़ाफ़त जी शिरकत, जिते सिंध जा फ़नकार पंहिंजी सक़ाफ़ती पवेलियन्स में सियाहनि जी तवजो जो मर्कज़ बणियल आहिनि। लोक विरसा इस्लामाबाद में जारी लोक मेले में सिंध जे पवेलियन वॾी मेड़ खे मुतवजो कयो। सूबे जी शानदार सक़ाफ़ती ऐं रिवायती विरसे जी शानदार नुमाइश सां सियाहनि खे मसूर करे छॾियो। सिंध जे पवेलियन में मुख़्तलिफ़ स्टालनि ते सक़ाफ़ती नमूननि, दस्तकारी, कपड़नि, शोपीस, मक़ामी लेडीज़ शयुनि जी नुमाइश ॾिसी मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां आयल सियाह दाद हासिल करे विया। प्रोग्राम में मुमताज़ मौलाई, तुफ़ैल संजरानी, फरज़ाना बहार, फराह नाज़, सिंगर शौकत फ़क़ीर पंहिंजी मौसीक़ीअ सां आयल महिमाननि खे विंदराईंदा रहिया। लोक विरसा में जारी फेस्टिवल 12 नवंबर ताईं जारी रहंदो।